सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के पांचवीं पुण्यतिथि पर देल गेल श्रद्धांजलि। चंद्रयान 3 से आज अलगे हो जात लैंडर, जे 7 दिन बाद 23 अगस्त के चंद्रमा पर उतर सकऽ हे। नेहरू स्मारक संग्रहालय के नाम बदल के प्रधानमंत्री संग्रहालय कर देवल गेल। प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना के भेटायल मंजूरी, शुरू शुरू में 13,000 करोड़ रुपया कैल गेल हे मंजूर। 15 अगस्त के प्रधानमंत्री दिल्ली के लाल किला से ई बात के ऐलान कैलका हल। देश के 100 शहर में चलावल जाए 10,000 इलेक्ट्रॉनिक बस। सोननगर आउ अंडाल रेलखंड पर मल्टी ट्रैकिंग के भेटायल मंजूरी। छठ पर्व के अवसर पर पटना आवे वाला सभे ट्रेन के टिकट अभिये से बुक हे। हिमाचल और उत्तराखंड में भारी बारिश और भूस्खलन से लोग हथ तबाह। ध्वजारोहण के दौरान नरकटियागंज के बिनबिलिया गांव में झंडा फहरावे के दौरान हाई टेंशन तार में पाइप सट गेल, जेकरा से मुमताज अंसारी के हो गेल मौत। 2 बच्छर के बेटा के पुल पर छोड़ के माय मुंगेर गंगापुर से लगा देलक छलांग, हो गेलक मौत। यूक्रेन के अनाज डिपो में रूस हमला करके अनाज मंडी के तबाह कर देलक। पाकिस्तान में फैसला के बाद ईसाई सर्वे पर होयल है हमला। पाकिस्तान में चुनाव से पहले पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ लंदन से पाकिस्तान आ सकहत। दक्षिणी चीन सागर के विवादित द्वीप पर चीन कर रहा है हवाई पट्टी के निर्माण। जलवायु परिवर्तन से दुनिया के कैकन भाषा होल जा रहा है विलुप्त। चीनी दूतावास के अधिकारी महाबोधि मंदिर बोध गया में कैलन पूजा अर्चना। कोटा में जेईई के तैयारी में लगल गया के 17 वर्षीय छात्र वाल्मीकि कुमार कैलक आत्महत्या। शेरघाटी के बेला गांव में समूह के 10 गो महिला से 1 लाख के ठगी करके एगो युवक 9-2-11 हो गेलक। वजीरगंज में पेट्रोल पंप मैनेजर से 1.31 लाख रुपया के हो गए लूट। जय हिंद पब्लिक स्कूल के संरक्षक कपिल देव यादव के हो गए निधन। और अब कुछ खेल के समाचार। फीफा महिला विश्व कप 2023 के फाइनल इंग्लैंड और स्पेन के बीच खेलल जाए। विश्व कप के फाइनल में भारतीय तीरंदाज 2 गो पदक पक्का कर लेलन। लियोन मेसी के गोल से इंटर मियामी फाइनल में पहुंच गया। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।